जय जय सियाराम। तो मैडम जी बनावत रही अदौरी के तरकारी, मटर भी बा बुझी की। तो ई जौन अदौरी के तरकारी बा ना, ई निमोना जैसन हो गइल बा, काहे कि मटर तनी भरपूर डाल देले बाड़ी। तो निमोना निमोना बुझी की 20 तरह के महाराज ई अलग ही सब्जी हो गइल बा। ई डालमा जैसन हो गइल बा। डालमा उड़ीसा में जौन खाई जाला ना, सब प्रकार के सब्जी उब्जी दाल उल मिला के। तो आज के ई तरकारी वहीं बनल बा, बहुत बढ़िया हो हम जान तनी। और सबसे बड़ा बात, जब भी मैडम भोजन बनावेली ना, तो देखिए एक आध गो भजन वजन लगावेली, सुनल कर देली। जल के बहुत महत्व है महाराज। देखिए जल ना, अगर खराब पानी पियते हैं तो बहुत बीमारी के जोड़ बा। तो जल है देखी, ये के हम फिल्टर करके फिर से का करी नहीं कि जौन अइबा ना, एक कहल जाला कौन चीज का कहल जाला, तांबा के जौन एगो लोटा टाइप के बा गागर, यही में भर देनी। आ फिर ये पानी हम जन पिए नहीं के। में हम जानते नहीं कि मैडम ना एगो चांदी के सिक्को डल बड़ी, यही में खाली चांदी के सिक्के ना महाराज, में और भी कुछ डल बड़ी। वो अब बतावट नहीं की हमके। तो बुझे कि भले आदमी शहरन में बा, पुणे में बा, लेकिन एकदम गवैया आनंद बा महाराज, पूरा गवैया आनंद बा। तो भाई बुझे कहीं ना गवई अचार है महाराज, गवई अचार है। में हम जानते नहीं ना भरुआ मिर्चो बा। महाराष्ट्र में लोग मीठा तेल खाला, लेकिन अब हमने ना बहन तनी सरसों के तेल उपयोग करने के महाराज। हे माई के पूरा कृपा बा।